वारो आनंद तो महापुरुष साध संगत ॿुधाए थी असांखे तूं आनंद जेको तूं ॿाहिरि थो ॻोल्ही की न मिली सघंदे ॿारनि शयुनि में न मिली सघंदे पर उहो तो वटि आहे अंदरि ढाकी पा ॾिस की पोइ प्रमाण ब्रह्मांड की प्रमाण अहिड़ा तव्हांखे ॿुधायां प्रमाण खां सवा का ॻाल्हां पंहिंजे घर जी कोन थो ॿुधायां जीअं आनंद खे अची चाहियूं तो असां वटि वेठो आहे जे तव्हां वटि वेठो था तव्हांजी जान आवा वेठे जी का ॻाल्हि उन जी प्रमाण ॿिया की प्रमाण तव्हांखे ॿुधायां जे शइ खे तव्हां चाहियो था सुधारण वारे आनंद खे चाहियो था न उहो आनंद तव्हां वटि वेठो आहे सम्झे थी अरे ठीकु आहे न मिसाल अहिड़ो हूंदो ॼाणी वञे कुझु ॼाणी वञे तोखे गहरी निंड में छा थो मिले उते कहिड़ो टोल अथई चखण जी का शइ का ॿुधण जी का छुअण जी श्री राम आहे का उते ॿी का चखण बखण जी शइ आई कान्हे सिंगण जी कान्हे ॾिसण जी कान्हे ॿुधण जी कान्हे छुअण जी कान्हे पर जाॻी चए थो ॾाढे आनंद में सुम्हे समाधि तो लॻाई हिते मुंहिंजो तव्हांखे पुछो मुंहिंजो तव्हांखे आनंद अचे थो पियो हाणे लॾूं कोन थो विरायां जयराम जी खाधे जी पीते जी सिंगण जी का बि शइ कान्हे इहो आनंद किथां आयो की तव्हां वटि उहो सधारण ते सधारण वारो आनंद आहे उहो तूं शरीर खां धार आहे की शरीर खां धार शरीर किथे ॻाल्हि सची आहे की बिल्कुलु सची आहे प्रमाण कहिड़ो ॿुधाईंदे की गुरुवारी तव्हां पढ़ो थियो सिर झुकाईंदो मूंखे ॾिठो आहे चवर झुलाईंदियूं आहियो कोन झुलाईंदो अलाए कोन हा उते लिखियो पियो आहे की लिखियो पियो ॿुधायो थो न ॿुधाईंदा त लीलाशा जो थियो न घर बिच अमृत भरपूर है घर बिच अमृत भरपूर है मन मुखां सवाद न आया जो कस्तूरी मृगन जाने भरम दिया भरम बुलाया घर बिच अमृत भरपूर है घर बिच अमृत भरपूर है मन मुखां सवाद न आया मन मुख केर आहिनि जेके साईं खे बुलाइनि था मन मुख केर आहिनि जो पंहिंजो कर्तव्य नथा पाले मनमुख केर आहिनि जो साध संगत नथा कनि जयराम जी मनोज केर आहिनि जो मन खे काबू नथा कनि छुड़वाद थी हलनि था पंहिंजी ॻाल्हि आहे अरे पंहिंजी ॻाल्हि आहे त ॾींहुं शास्त्र में आहे अहिड़ी तरह हल जे ज़ाब्तो न रखंदा त बल ॿुधी तेज तुंदरसी नाश करे छॾींदा पंज जयराम जी की हा ही राजा आहे राजा शरीर में राजा जे मां बालक तो पैदा थिए जे ज़ाब्तो न रखंदा त राजा निकिरी वेंदो पोइ प्रजा में कहिड़ो हाल हरे राम पंहिंजा मूं छा थो ॿुधायो घर बिच अमृत भरपूर है तो वटि उहो आनंद आहे गहरी निंड में तोखे छा थो मिले जागी थो चए ॾाढो आनंद में सुम्हे पियो समाधि में छा थो तोखे मिले कि वो आनंद मिले थो भला इहो त भला ॿुधायो जेको न गहरी निंड में आनंद मिले थो ऐं समाधि में आनंद मिले थो ऐं मोक्ष में आनंद मिले थो उन में पोइ कहिड़ो कहिड़ो थोरो फ़र्क़ु आहे कि आनंद साॻी आहे गहरी निंड में अज्ञानता आहे निरकुल समाधीअ में कि अज्ञान कोन्हे संस्कार आहिनि अनेक जन्मनि जा संस्कार आहिनि जन्म जा संस्कार माना जेके ॾिठोसीं खाधोसीं पीतोसीं अंदरि वञी वियासीं जेके ॿुधो पिया न हिन जो बि संस्कार थियो माना हिन ॻाल्हि जो असरु थींदो न मन ते जयराम जी कुझु न कुझु थींदो त संस्कार माना ॾिठोसीं खाधोसीं पीतोसीं अंदरि वञी विहारियोसीं तंहिंजो नालो आहे संस्कार अनेक जन्मनि जा संस्कार निंड में सही छा गहरी निंड में कि गहरी निंड में अज्ञान थो रहे आनंद में को फर्क कोन्हे जो आनंद तोखे मिले थो गहरी निंड में उहो आनंद मिले थो तोखे निरकुल समाधीअ में निरकुल समाधि में आनंद उहो आहे पोइ उते रहे छा थो कि संस्कार था रहनि अनेक जन्मनि में ऐं भला मोक्ष में कि मोक्ष में न को अज्ञान न को संस्कार आनंद ई आनंद जयराम उहो आनंद असां वटि वेठो हरे वेठो छा तुंहिंजी जान आहे श्री राम
माना असीं आनंद आनंद स्वरूप आनंद आनंद स्वरूप आहियूं, पर उहो जड़ हूंदो न को ॼाण की न न उहो ॼाण स्वरूप अथव। जागण खे खा बचे निंड खे ॼाणा पियो, उहो ई सदा रहण वारो आद सच जुगाद सच है बि सच नानक थी। अरे साईं उहो त भॻवानु आहे की भॻवानु तुंहिंजी जान बणे वेठो आहे, तुंहिंजी जान ही कोन्हे लेकिन जंहिंमें सिंधियुनि जा तिन खां गारा न कई। अरे साईं अॼु अहिड़ी सुहिणियूं पियूं सुहिणा पिया आहिनि की सुहिणा जिते ॾिसो था उते रूप था नचे पई, जिते हिन पदार्थ जी हस्ती हुअण पियो था ॾिसो उते नास ताईं नचे पई। जीअं हीअ ॾिसो शरीर आहे न जेको तव्हांखे ॿुधाए पियो, हिते हिनजी हस्ती ॾिसो पिया, पर छा सदा रहंदी दुनिया जे तके ते हस्ती? हिते नास ई नचे पई, ॼाणू ॼाणनि था हिन ॻाल्हि बालकनि खे छॾे वेरंदी की जिते सुंदरता आहे उते उहो रूप था नचे पई। त दुनिया जी का बि शइ न पहिरीं हुई न रहंदी। भाई ॾुखियूं ॻाल्हियूं थो ॿुधाई चङो भला सभिनी थो ॿुधाए वेरंदी की हाणे सृष्टि हुई कोन्हे छा हो तॾहिं त हिकिड़ो भॻवानु भला परले में छा की परले में इहो भॻवानु। अरे आऊं छा थो चवां यही थो ॻाल्हि करियां न सच पहिरीं पोइ अन पोइ रहंदो अन कान पन विचारे हिकु हिकु अथव उहो जो हिकु आहे सो आनंद रूप आहे ॼाण रूप आहे सच आहे। बाक़ी उन खां सवाइ जेकी ॾिसो था सो सिनेमा में लाइट कढी छॾियो त अखो भुलो आरती हिकु टाइम पूरो थी वियो जेको न चवंदो सच कंदा न कंदा। हे भॻवान सभिनी खे सुबुधी ॾे रोकता ॾे पंहिंजो पंहिंजो कर्तव्य हाली चुकी रहो। हे भॻवान सभिनी खे सुबुधी ॾे शक्ति ॾे रोकता ॾे पंहिंजो पंहिंजो कर्तव्य हाली चुकी रहो। हिकिड़ो दफ़ो हे भॻवान सभिनी खे सुबुधी ॾे रोकता ॾे पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पाले चुकी। हरिओम शांति शांति।